झिन्हु तक क्यनाः यलया ऐतिहासिक कार्तिक प्याखं सोमबाः क्वचाःगु दु। जुजु सिद्धिनरसिंह मल्लया पालंनिसें न्ह्याना वइच्वंगु प्याखं यलया मंगःया कात्ति दबुलिइ न्हियान्हिथं बहनी क्यंगु खः। खिं बाजंया तालय् म्ये हालाः थीथी कथंया बाजं थानाः थीथी प्याखं क्यनीगु थ्व प्याखंया विशेषता खः। थुगुसी वंगु मंसिर 2 गतेनिसें सुरु जूगु प्याखं मंसिर 11 गते तक क्यंगु खः। झिन्हुया दुने बाथः प्याखं, युद्धकला, देवी प्याखं, जलशयन, वराह अवतार, नृसिंह अवतार लगायत थीथी प्याखं क्यंगु खः। ॐ नमो शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु, ॐ नमो शिवाय नि। ॐ नमो शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु, ॐ नमो शिवाय। ॐ नमो शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। हौलय् मंगलय् अंगलय् गं, तंगलय् मां वंसा लवंगलय् तं। ए, नसा आखः बुंगाः नइ ला? नइ ला? नइ मखु। आः जिं ब्वंके का जिं। शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु दिया। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। कात्ति प्याखं क्यनेगु झ्वलय् वंगु शनिबाः मू आकर्षण कथं नृसिंह अवतार क्यंगु खःसा नृसिंह अवतार प्याखनय् नारायणद्यःया अवतार नृसिंह हिरण्यकशिपुयात स्याःगु पौराणिक बाखंयात न्ह्यब्वःगु खः। सकल भुवन में व्यापित रूप। जय जय नरहरि देव। दौलीमा यसै भिड नगर्नु होला, दौलीमा भिड नगरौँ, दौलीमा भिड नगरौँ। व्यापित रूप। जय जय नरहरि देव रे। सकल जय जय नरहरि देव हे, सकल भुवन में व्यापित रूप। जय जय नरहरि देव हे, सकल भुवन में व्यापित रूप। प्याखनय् नृसिंह जुयाः राजोपाध्याय समुदाय कलाकारं म्हितेमाःगु चलन दुसा दैत्यराज जुयाः यलया नुगः त्वाःया चित्रकार समुदायं नं म्हितीगु चलन दु। जय जय नरहरि देव रे, सकल भुवन में व्यापित रूप। जय जय नरहरि देव रे, सकल भुवन में व्यापित रूप। जय जय नरहरि देव रे, सकल भुवन में व्यापित रूप। मल्लकालया इलय् हे समावेशीया अवधारणा दुथ्याकाः न्ह्याकातःगु कार्तिक प्याखनय् राजोपाध्याय, श्रेष्ठ, प्रधान, अमात्य, जोशी, मल्ल, चित्रकार, शाक्य लिसें नेवाः दुनेया थीथी जातया प्रतिनिधित्व दइगु खः। दबुलिइ भीड मयायेक झीत इनाप याये थन। परिचय थाय् चिकन थन। नेपाल संवत् 261 दँनिसें मदिक्क क्यना वइच्वंगु प्याखं थुगुसी 383 दँ थ्यंगु दु।